जगह विधि कइले रहलू माई के पूजाना माई खूब आइल रहली तोहरी भवाना उगी विधि हमके बताई दे तू एगो मालिक कौन भाव में कहे के बा चाचा कह करे कि जौन तू कहले बाड़ी हमरा के बतावा उगी विधि हमके बताई दे तू एगो मालिक और मीठी मीठी ताली कितना भी लोग मारेगा भाई तने सजना काई दे तू एगो मालिक भाई तने सजना काई दे तू एगो मालिक भाई तने सजना काई दे तू एगो मालिक जौन कभी सिखाई दे रहलू भाई के पूजाना जौन कभी सिखाई दे रहलू भाई के पूजाना उगी विधि हमके बताई दे तू एगो मालिक। और देखिए बड़ा ही प्यारा आशीर्वाद हर बार प्यारा आशीर्वाद मिलता है हमारी बात समान प्रीतम पटाखे जी की तरफ से ये बड़ा ही प्यारा 5,000 रुपए का आशीर्वाद और इस वार्ड की नगर से पजामा के बाद छोटा 40,000 जाने विरोध है क्योंकि सब लोग सब जगह जाते हैं लेकिन धर्म के काम में बहुत कम लोग जाते हैं और इस पूरे क्रांतिवती में जहाँ भी धर्म का काम होता होगा हमारी माता जी और हमारे चाचा प्रीतम पटाखे जी हर जगह पहुंचते हैं तो बहुत बहुत धन्यवाद 5,000 रुपए का आशीर्वाद और यही विधि हमके बताई दे तू एगो मालिक यही विधि हमके बताई दे तू एगो मालिक। जितना भी हमारे चाची माई लोग बैठल बड़ी मीठी मीठी ताली के साथ ताली बजाइए भाई का सपना